सैफ़ी मलूक शहजादे ने नंदवालक आसिम शाह जिसल सैफ़ी मलूक की कैफियत देखी आदत देखी अपने वतन बतेरिया मती बड़िया तसलियां सारा आड़ा कर देने पे उस तो अगर सैफ़ी मलूक अपने वाल साहब को यह जवाब देने हा सैफ मलूक जवाब प्योनो दे देंदा नाल हलीमी सुन बाबल सुल्तान मुलक दा तू है आद कदीमी जे कोई शाह जिमी दे सारे अक्सर तेरे कोल सलामी ताजा तख्ता वाले तेरे कर दे आन गुलामी दर तेरा है सजदे लायक किबले वांगण मैनो ते तेरी जान हयाती मेरी चिर रखे रब तैनो शाला सिर मेरे पर दायम रे तू साडा साया तेरे पीछे जीवन नालों मरना बेहतर आया मतलब तेरे तो बगैर तेरे पीछे जे कुछ तुसा नसीहत दिती भली मेरे हक सारी फट मेरे पर पट्टी बदी मरहम लाई कारी पर कद कोई छटदा दानश अकल संभाला जे लख अकल तमीना करिए देओरक होनी होना हसदियां खेडदियां किस भावे बैठ गमा विच रोना कैद कीता दिल मेरा मूरत दे पाके सकद जंजीरा इयो किस्मत सी तकदीरों करिए की तदबीरा हुण ए कैद ना मैं थी छुट दी ना ये भार उतर दा ओ बस नहीं कुछ चलदा बाब छट ख्याल पुत्र मैं
चुका सौदाई जानी थी हाथोते ओ घर धारनो घर धारनो हुन छटिया लोड़ा चाया पुठी मोते अंदर इश्क जलांदा ज्यों कर आतश सुकिया पता ओ मत नहीं दे मनदा मेरा मत नहीं दे मनदा मेरा मत हुण दियो मता दिल मनदा मेरा मत दियो हुण मता तुसी कराओ तौबा इश्को रे दे दे सुखा मती रे दिल मेरा जा उस मूरत दी सूरत दे मैनो हाथ ना लगे ना मैं शाही तख्त संभाला ना कोई होर उस रगे मेरे छी हाथ धोतो बाबल मैं हां खास दीवाना मेरे तो हाथ धो तू बाबल मैं हां खास दीवाना जे सूरत हाथ आई ता फिर कर साराज शाना सुन अजाब जवाब पुत्र दा आसम शाह दिल डरेया हो हैरान बैठा मुतफक्कर अंदर राग अंदेशे वाली अंदर आग अंदेशे वाली ते बल बल दे लंबे ते बारो हन्यू मी वसाले सर्द आही थी कंबे आए अफसोस मैं आपो भांगड़े पागे तेल मचाया किसे वजीर सलानी जान तकसीरे चाया आपो ठोकर लाई शीशे आज होया हुण टुकड़े ते क्यों कर पाज लगी हुण साबत जे सौदाए उकड़े आए अफसोस मैं आपू भांबड़े पागे मचाया किसे वजीर सलाह ना दिती
तकसीरे चाया आपू ठोकर लाई शीशे भज होया हुण टुकड़े ते क्यों कर पाज लगे हुण साबत जे सौलाए उकड़े।